तो खेसारी लाल के फंड के लिए बहुत ही बड़ा खुशखबरी बा भाई लोग। खेसारी लाल भैया के एगो गाना बहुत ही अच्छा गाना आइल बा 2025 में, जौन एगो सिनेमा भोजपुरी सिनेमा के गाना हो, जौन फिल्म के नाम हो डॉस। काफ़ी ही अच्छा बेहतरीन गाना लेके आइल बड़ा खेसारी लाल यादव। जौन डॉस फिल्म बनल बा भाई लोग, ये फिल्म में खेसारी लाल के लुक बहुत ही बेहतरीन और लाजवाब बा। तो भैया लोग रउआ लोग भी देख सकतानी ये गाना में कितना अच्छा लुक बा खेसारी लाल के। और ऐसा ही खेसारी लाल के गाना के इंस्टाग्राम पर भी ट्रेंड करा डालो भाई लोग। तो रउआ लोग के बता दी कि ई गाना ग्लोबल म्यूजिक जंक्शन भोजपुरी पर आइल बा। तो भाई लोग पूरा यूट्यूब सेक्शन में 4 नंबर पर ट्रेंड करता ई गाना। खेसारी लाल के बहुत ही गाना बेहतरीन बा। हम एल्बम के नाम बता दी कि तोड़ दिले हमारा में धड़केला, हमारे वाला तोहरा में धड़केला, हमारे दिल तोहरा में धड़के कीना। तो भाई लोग गाना के बोल इहे बा। बहुत ही अच्छा ही गाना आइल बा 2025 में, जौन भोजपुरी मूवी के डॉस फिल्म के ई गाना हो। काफ़ी बेहतरीन और लाजवाब गाना बा भाई लोग। तो रउआ लोग ई गाना नहीं सुनने तो जाके सुन सकतानी सर्च करके। अगर ये गाना नहीं मिलत तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में एक लिंक डाल देले बानी, तो वहाँ भी जाके रउआ लोग सुन सकतानी। तो भैया लोग रउआ लोग के हम अपन परिचय दे दी। हम शायर में नारायण निराला, हमारे यूट्यूब चैनल के नाम है बिहारी शायरी मस्ती। तो भाई लोग फिर मिलें अगला वीडियो में, तब तक के लिए बाय। और ऐसा ही खेसारी लाल के गाना के सपोर्ट करा लो और इंस्टाग्राम पर भी ट्रेंडिंग में लेके आवा लो।